मूर्ति के रखवारी में प्रशासन के भी व्यवस्था रहा यहाँ के बता रहा, लेकिन प्रशासन कितना दिन से नहीं है? 1 साल से नहीं है। पहले भी पता चला था कि मूर्ति चोरी हो रहा 2011 में। तो कैसे मिलल मूर्ति? हत्या भी भई रहा। गोड़ लागतनी समाचार बटुए बक्सर जिला के सेमरी प्रखंड के ढकाइत से 30 करोड़ के अष्ट धातु के मूर्ति चोर राती खा कैले गायब, मचल हंगामा, भइल रोड जाम। लेकिन डीएसपी साहेब के कमाल रंग लाइल, अष्ट धातु के मूर्ति 24 घंटा के अंदर भोजपुर से पकड़ाइल। खबर का बा सब बताई भोजपुरिया समाचार, पूरा रोड जाम के दृश्य आ ओहिजा के ग्रामीण का कहतरन एकर बयान भी सुनाई भोजपुरिया समाचार। चैनल पर नया बानी तब बेल आइकॉन के बटन दबा के सब्सक्राइब करी, देखला के बाद शेयर जरूर करी। यह जिलावा में बहुत कम ऐसा जगह बाचल बटुए जहाँ अष्ट धातु के मूर्ति बटुए, लेकिन जहाँ भी मूर्ति बा वोजा हमेशा संशय बनल रहता कि कहीं चोर के नज़र मत पड़ जाओ, कहीं चोर एकरा के घटना के अंजाम मत दे देस। ऐसने मामला कृष्णा ब्रह्म थाना के अंतर्गत ढकाइच गांव से आइल। रात के अंधेरा में 7 से 8 गो अष्ट मूर्ति के धातु चोर 9-2-11 यानी गायब कर दिले। संजोगी रहे कि यहिया कौनो पुजारी रात के समय ना रहन, एकरा पीछे भी कारण बटुए। सन 2011 में चलल जाओ, अगर सन 2011 में चलल जाओ तब यही अष्ट धातु के मूर्ति चोरे करे खातिर चोर रात के अंधेरा में 2011 के पुजारी के हत्या तक कर दिले रहन, गायब भी कर दिले। लेकिन पुलिस जोर शोर लगा के आ वो मूर्ति के बरामद करके पुनः मंदिर में स्थापना कर दिलस। लेकिन आज रात में ही, एक दिन पहले रात में ही चोर अष्ट धातु के मूर्ति गायब कर दिले। जैसे ही पुजारी बाबा पूजा करे खातिर अइले मूर्ति कुल गायब रहे। अब पुजारी बाबा के माथा ठनकल, धीरे धीरे पूरे गांव में चर्चा के विषय बन गई। अंत में गांव के लोग रोड पे उतर गइलन। गांव के कहनाम बटुए कि 1 साल पहले तक के अष्ट धातु के मूर्ति के सुरक्षा खातिर पुलिस प्रशासन हमेशा लगावल रहत रहे, बीएमपी के जवान हमेशा रहत रहन। लेकिन 1 साल पहले इस सुरक्षा हटा लिहल गईल। डर से हिया के पुजारी अब पूजा करस, धीरे से घरे जास। यही बीच चोर ही ताक में रहन कि कब एजाले प्रशासन हटता आ कब माल गायब कर जाओ। यही बीच में कल रात का ही घटनाक्रम के अंजाम दे दिहल गईल। रोड जाम हो गई, चारों तरफ गाड़ी के तांता लग गई। हालांकि जाम कर्मी जौन बाड़े मजल इमरजेंसी यानी कि इमरजेंसी में जैसे इमरजेंसी के केहू गाड़ी आवतिया ओकरा के रास्ता देत रहन, बाकी गाड़ी के पूरा जाम कर दिहलन। 4 लेन जाम भइल, हाथ पाँव प्रशासन के फूले लागल। मौका पे डुमराव थाना से लेके सेमरी थाना, कृष्णा ब्रह्म थाना पहुँचल, लेकिन मामला तब तक ठीक ना भइल। लेकिन तेज तरार एएसपी यानी डुमराव अनुमंडल के डीएसपी श्रीराज के नेतृत्व में तुरंत ही अभियान छेड़ दिहल गईल। ई अभियान के परिणाम रहल कि चोर अभी हमनी के अधीनस्थ जिला आरा में पार करही वाला रहन। आरा के बिशुनपुरा से अष्ट धातु के मूर्ति बरामद हो गईल। जाम में पहुंचते एसपी साहब घोषणा कर दिहनी कि चिंता मत करी, सभे अष्ट धातु के मूर्ति बरामद हो चुकल बा। जेकरा बाद एएसपी के यानी इतना बड़ा अधिकारी के बयान सुनला के बाद लोग जाम हटा दिहल। अब बड़ा खबरी बटुए कि रात में चोरावल गईल, दिन में बरामद भइल। ई पुलिस के बड़ी ही बखूबी से काम करे के तरीका हटुए, जेकर परिणाम सामने आई। मात्र 24 घंटा भी ना बीतल अष्ट धातु के मूर्ति के पुलिस बरामद कर ले बिया। बड़ा खबर बटुए, चोर तो अपना समझ से 30 करोड़ के कीमत के लागत के अष्ट धातु के मूर्ति गायब कर दिले रहन। लेकिन पुलिस प्रशासन आ एएसपी श्रीराज के नेतृत्व में बड़ा कार्रवाई करती सामने मूर्ति दिखता। एक आदमी के हमें गिरफ्तारी भी भइल बटुए, बाकी लोग के गिरफ्तारी खातिर छापेमारी जारी बटुए। का लेकर विधिवत पीसी हुई लाइव।
बक्सर जिला के सिमरी प्रखंड अंतर्गत ढकाईच गांव में हम उपस्थित बानी। यहाँ अभी पता चलल है कि रात में मंदिर से राम जानकी के करोड़ों रुपया के मूर्ति चोरी हो चुकल बा। ये मूर्ति कुछ दिन पहले भी चोरी भई रहे, जौन के प्रशासन के मेहनत के बल पर मूर्ति बरामद कल गई रहे, फिर मूर्ति के स्थापना भइल, लेकिन वह मूर्ति फिर यहाँ गायब हो चुकल बा। यहाँ के लोग, ग्रामीण लोग ये रोड पर जाम किले बा। ये लोग से हम मिले तनी कि का मांग बन कर लोग के काहे खातिर लोग जाम किले बा, लोग कैसे मूर्ति चोरी भइल। 2011 में मूर्ति चोरी भइल। जैसे ग्रामीण लोग के जानकारी के हिसाब से लोग बता रहा बा कि 2011 में भी यह मूर्ति चोरी भई रहे, जौना के आकलन 28 करोड़ से अधिक रुपया के लगावल गई रहे प्रशासन के द्वारा। यहाँ ग्रामीण लोग बा, ग्रामीण लोग से मिले का रहू नाम बा पंकज जी। ये भीड़ लागल बा, पूरा काहे खातिर भीड़ लागल बा? भीड़ लगल बा, रात में राम जानकी के मूर्ति चोरी हो गई ठाकुरबाड़ी से। अच्छा, तो कैसे मूर्ति चोरी हो गई? चोरा के ले गए, कुछ होला ना वहाँ। प्रशासन भी रहता, प्रशासन भी हट भी रहा। प्रशासन रहता रहा, साल भर पहले प्रशासन यहाँ से हटल। ये मूर्ति के रखवारी में प्रशासन के भी व्यवस्था रहा यहाँ के बता रहा, लेकिन प्रशासन कितना दिन से नहीं है? 1 साल। 1 साल से नहीं है। पहले भी पता चला था कि मूर्ति चोरी हो रहा 2011 में। तो कैसे मिलल? पुजारी की हत्या भी भई रहा। उनमें पुजारी की हत्या भी भई रहा। उनमें पुजारी के यहाँ के बता रहे बनी कि पुजारी के भी 2011 में हत्या भी भई रहा मूर्ति चोरी के दरमियान। लेकिन मूर्ति पुलिस प्रशासन के सहयोग से बरामद करके फिर स्थापना कल गई ना जी। तो फिर ये घटना घट गई बा। एक खातिर सब कहीं सूचना जानकारी दिले सबके दे दिया भाई, एसपी साहब से लेके थाना प्रभारी से एसपी साहब तक सूचना दे दिया। अभी केहू नहीं के पहुंचा? थाना प्रभारी पहुंचल बड़े, उसके बाद कोई नहीं पहुंचल। अभी कौन कार्रवाई नहीं किया? पुजारी मंदिर पर बानी, पुजारी जी मंदिर पर बानी, पुजारी जी मंदिर पर गाँव के रहा है, पूजा करते रहा है, अपना घर चल जाता है डर के मारे कि रात में रुकब हमर हत्या हो जाई। जब तक प्रशासन रहा तो सब रहत रहा, प्रशासन के बाद कोई ना रहा चाहत रहा कि सुबह शाम भोग लगावे। अभी नहीं वहाँ नाम बढ़ुए बबलू दुबे का जानकारी भरवा? हमरा ये जानकारी बा कि माने के सुबह पुजारी जी अइले पूजा करे तो देखला कि